चल चल देखे जब देख लेना तो फिर का ना अयो भैया आई हो दैया ई का दिन दहाड़े दम किली लागला बेटक देना किली ओ ई जतिया गइलो बा मालू ई कुल देखे से पहले हमारा आंख में गिजनी काहे ना हो गइल बतला हो का कुल कांड होता कराई में लत होता हो एगो हम बानी सुपातर कुछ ना करनी दिन दारे कुछ ना लाली ना पाउडर ना लोइलो परचून हनीमून मनावे ना गोइलो देख राजू राजा उहे एगो बतिया के गोंबा तोरा के छिनरो रखल के काम करो तारू तू घर में सास माई बना तारी सास माई अच्छी अतरो बूढ़ पुरानी आदमी के आवो घर में घुसा देता ही बताओ दिल के धड़कन में तेज हो गइल हो ई कुछ बात जबले ना को हम तबले हमार पेट में पानी ना हूं मची ओ खून के कमी होता हो बुझाता हाय रे मैया बबला न ते मत खबर बतियावो था छियोता फूका तारा के हम बताओ तानी अयो मैया अयो कमला कौन है का हो गइल काहे रो तड़ू अब तू देवर बनब हम भौजी बनम देवर बना हमू रखा रखेल में रहब अब काहे खातिर हां घर में गोइल बा माल मैं ऐसा ही दिन घुसल बा दिने दहाड़े गुजर रही हम के करा घर में रे फोस से का मोरई में घुस के हनीमून मनता और ये मोरई में चलो हनीमून मनाई भौजी केहू के बुलैले बड़ी का मोटे को हनी बा मोटे पियो फराक लावा पियर फराक ना रे कुर्ता पहनले हुई हमरा पका हम घबरा दलता अच्छा, वो बता। बियाह जे न त इज्जत तो ना रह के नियो अब हम बियाह ना होई देखले ही अपने आंख से हो ये दोनों बोला बोझे से ताको तो नहीं घुस गुल घर में तोरा सोझा ही हो अल्लाह जइली है ना उ लजाती या का उ गोदी में चिपकल बा हमरा का मतलब बा हम ओइ बेल झाको तो ही तबो ने खे होत तो कहतानी में भुनु आवाज आवता कि दिन रात कहाँ बतियाव तड़ी भैया त इतना बतियेबे ना करे न हां उ ड्यूटी करे किनकर से बतियाई हन तो ओइ से डबल ड्यूटी वाला खेल होता हमनी हरू बनतल ई है चल त तनी हम पारी बन तो उन चल त। हरू बनियो हम ना देबो गांव छोड़ा देब हमरे पक्का तब का प्रॉमिस में चल ऐसा कुल आदमी हमरा घर में रही हां तब का तू न जनबो कैसे रहता तू ठीक ना बाड़ू भले पागल सन की बाड़ू पागल कर दो हमके कर दो प्यार से कहि ना रे रखब हम चल जिम चांद पहुंच जाई ऐसा कुल काम ना कइल जाला बेइज्जती होला गांव घर में इज्जत ना रहेला कौन तेज हो गई सुन के हमर माथा के खून तेज हो गई चल चलो देखो मैं खून एने के ओने कुल दौड़ता चल भाई निकालो बदू बनाओ जाओ भाई ए बाबूजी देखा हम ही जाने की रहल चाहत हमरा के जैसे कसम लिया चल हम ना रे बचिया तू घबरो मत हम जल्दी आइल बानी काहे तो दुखे न सहे खातिर दुख ना रहे बाबूजी वो हमरा के ऐसन मारे लगे हम तारा से बताइयो ना सकिन ना गिन भी बाबूजी ना बचिया हम ऐसन परम ना रहे दे चलो भले चल हमरा संग कोनो बात के दिक्कत का बारे होता ना खेत बधारी कुल बा देखा बाबूजी हम तारे घर गोबर पात के दिन भर बकरी चरा के गुजारा कर लेकिन ई घर में हमार गुजारा नहीं के धन दौलत कोना काम के वक्त तू बकरी चले घबरा मत वहानी के का फेर बा ऐसा से हमनी के अपन विदाई मांग के चल जा तू विदाई ना करे से बाबूजी हमके चुपके से चले थाने में सब कुछ हम बताए सब गवाही दे चल। जैसे तलाक दिला देखो ना चल तब का कर रे देखो बाबूजी देखो ना की हटे तोरिया पर तू देखो जाके अरे निकला सा ना ताई चोर तोड़ दे चचरवा खोलो तालो सके गाड़ी कैसन भौजाई बिया के दिने दारे दुकान में के दिया काम होता काम होई ए बेरा कौन रे बूढ़ पुरानिया हो गइलो तो वो देही में उतने जान जोर बा घर में लेके ए बाबूजी गोड़ लगा काहे ऐसे कहत ए बचिया गोड़ लगा तनी बाबूजी खुश रह का समाचार बा ठीक बा काहे अनब सनब बोलत है बचिया
मारना तो एक वाल ना करो हमारा का नाम ले बाबूजियो के तो हमरा नहीं घर छोड़ के एकदम लास्ट तरह एकदम घर के पी गल बड़ा जा देखिए हमारा से बहुत बड़ गलती हो गेल रहुआ पर हाथ उठा देनी महाराज हम जाने कि दूसर कोई घर में जाए दो कोनो दिक्कत नहीं बाबूजी हम ना रहबे जाओ चला हमरा के लिए के चलो बचिया जा जा वो से ए भी बाबूजी सुना आ कौन दुख बा तू मैंने काहे महतारी के तू तो मेरा मार ले तू मार देला हमर बाबूजी के ए बाबूजी बचिया के बाद चल तू चल कहां जी केहू ना पूछी नून में सतुआ सही दादी में कितना बढ़िया यहाँ के हई आए तू ना मार के मोल हवा हम नहीं कोनो कहतड़ी कि लभर ढुको ले बिया आराम का उतरे पूछ लो एकर बाबू हुआ पूछ लो आजकल के बाप माई होता हो तोर बड़का बाबू लगी आई छई तर आदमी छई तरे सोची ना तू ही छिनार बड़ू हो मारम उठा के ए बाबूजी देखी रउआ तो जानते बानी कि हमर मेहरारू पागल सन की हिया माथा काम ना करेला जाए देखला में कोनो बात नहीं है चल ले बचिया चल कहां जा जा अरे मेरा हवा ना हमार लड़की ना रही बुढ़ावा लिया के गोई जाए दो। पता नहीं आज के बाद हम हई घर में हम रहो तू हो घर में सुनो आ? आ तोरा से चिन्हैला ना हमार का मतलब बा हम हूं ना सोचनी समझनी तू हाल गलती पर हो हम अपन घर में जाते सुते आराम करो चलनी बुढ़ावा के मनाई न तो बड़ बेइज्जती हो जाई